ଏବେ ତୁମକୁ ଥାମିଦେଲି ମୋ ହୃଦୟକୁ କହିବାକୁ କେତେ କଥା ଚାହେଁ ଲାଜରେ କହିପାରେ ନାହିଁ ଶୁଣିବାକୁ କେତେ କଥା ତୋର କାନ ମୁଁ ଡେରିଛି ଛାତିରେ ତୋର କହିଦିଅ କଥା ପଦେ ଟିକେ ଲାଜବତୀ ଦିଅ ହସି ଲାଜରେ ମୁଁ ଯିବି ମରି ଲାଜବତୀ ଦିଅ ହସି ଲାଜରେ ମୁଁ ଯିବି ମରି एडिट करि पारिबे एवं सेतिरे दिया जाइतवा वीडियोर डिस्क्रिप्शन रे प्रीसेट लिंक ताकू इंपोर्ट करि नियंतु तापरे सेतिरे आपण जहाँ किसी चेंज करबा को चाहछंती ता चेंज करि पारिबे एवं नो चेंज करि मध्य आपण ताकू सीधा डाउनलोड करि पारिबे। जदि वीडियोटी भल लागिते चैनल टी को सब्सक्राइब एंड वीडियोटी को लाइक करि नियंतु।